संत के, यासाठी केला आकाशा शेवटचा दिवस गोडबाबा। जास्त काही वेळ छेनी। आता बोलतो हो, मार कार्यक्रम सुरुवात करेवाळो छू। विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। भक्तातिनाशनपराय गणेशाश्वराय सर्वेश्वराय शुभदाय सुरेश्वराय विद्याधराय विकटाय च वामनाय भक्तप्रसन्नवरदाय नमो नमस्ते। गजानन महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। तारकनाथ भगवान की की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। श्री रामराव महाराज की जय। आज के अनंत की जय। बोलो भाई सब संतन की जय। चैतन्य आत्मा शक्ति पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज वन वंदन कीधो। अरे वाह। याडी आजो। आजो या। मार नाव कधीतरी लुकरीच गेला पण पार लेजो। लेजो। अन ऊ याडी आई। बरोबर। ऊ याडी आई। आई, आई। सेवा भाया बलायो। हा। पानेरी थाळी। भाकरीरी थाळी। भाटार नगर सेवा भाया बजायो। बजायो। अन ऊ याडी आई। आई, आई, आई। अन वो सेवा भाया नाव पार लगाई। लगाई रे। वो याडीन हाक मारे, दी शब्देम सेवा भायान हाक मारा। हा। अरे सात समुद्र पण मलाल छेनी। अरे माटी नाही भाया सरको देव छेनी रे। मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। अरे बंजारा समाजेरो संत छ। वा, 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 वा। कोनी क? करताय वन हाक मारेर छ। अरे भिया। हे आई बाळा, हिमारो बाळा, कता लागी तोन वेळा रे। संत के। हा। मरणाआधी मुरून गेले, मग होते तैसे केले. आधी एकांती साधविले, मग लोकांती. जे मनक्या मरेर आंग मुरझातो विय केलागो, ओर जगेम कार्या। उदो, उदो। आज याडी मरगी, हा, बरं। पण लार उरगी। उरगी, उरगी। करतानी ओर जगभर नाम। अरे वा। ओर नाम गुण गारेचा हा। हा, बरं। आज घरे माईती चोरी वेगी चोरी। वा, वा। आज घरे माईती चोरी वेगी। हा। काळ केनी दकायो काई? कोनी रा। काळाची आवडी पडेल बा, जेव्हा सोडवे ना तेव्हा माये बाप। हाव। सोडवे ना तेव्हा पाठीशी यावे ना आणि सुवरे भले। भले, भले, भले। सोडावाळो कोई नकामो छेनी। अरे भिया। कोनी काई? ज्ञानेश्वर महाराज को। हा। ज्ञानदेव म्हणे मी तरलो तरलो, आता डरलो गुरु कृपे। जे तरन जायेर भगवानेर नाम, ओर सारू भजन। वा, वा, वा। करतानी संत के, भजन करे एक घडी, 13 कोटी पाप कट जाय रे। भजन करे एक घडी रे राम। ये भजनेती केलागो 13 कोटी पाप कटच। पण कळो तो। हा, बरं। नी तो काई छे, 100 किलोर वजन छ। कोनी ख? हा। ई जीव एकदम जायवाळो छ। हा, बरं। जसो याडी चलगी, चलगी, चलगी। ओज वाटेती आपण जायवाळ छा। जरूर, जरूर। ई जीव रे एकदम जाय। चले जाय रे। का केरो छूं म, ई जन्म बार बार मळेवाळो छेनी। हा। ई जीव रे एक दन जाय, चलो जाय रे, आत्मा कुडी सोडन वड जाय। हा। ई आत्मा कुडी सोडन वड जायवाळो छ। अरे वा। जसे तराती याडी गी, हा। वसे तराती सुद्धा आपणेन जाणो लागत छ। अरे बाबा। कोनी काई? काई लायो, काई ले जायेवाळो। मायारो सारी झूठो पसारो। भाई वा, भाई वा, भाई वा। अरे वा। चलो जाय रे, चलो जाय रे। काई लाई छी तू? हा। जन्म जने काई लायो सोबत? काई कोनी लायो। हा। अन काई ले जायवाळो छी? अरे 14 चौकडीरो राजा चलगो राजा। चलगो, चलगो। जेन सोनेर लंका केते थे। हा। ऊ सुद्धा चलगो, आपणो काई नी लागोच बाबा। छेनी, छेनी। हा, हा। हा। एकदम तोन मन जाणो लागे छ। जाणो छ रे भिया। एक वाट जे वाटेती आया छा, ओज वाटेती जाणो लागे छ। वा, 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 वा। मरणा आधी मुरून गेलो, मग होते तैसे केले. आधी एकांती साधविले, मग लोकांती वाजविले पार्था। जे मनक्या मरेर आंग मुरझातो विय, हा। ओरच कार्य आवच। और लिखने वाला लिख चुका है, कलम प्रभु के हाथ। वा रे वा। लखागी। लखागी। हा। ओर हातेम पेन छ। छ, छ। अरे पतंग वडती छ। और धागा केरी तरी हातेम। धागा केरी तरी हातेम छ। हा। वोती चमकेर गरज छ। खेलाडीच वेगळो छ। हा। ओर चोटेती कोई बचे कोनी। बचे कोनी। अन पहिल चोट मारो। बॉल गायब कर दिनो। दुसर चोट पडी। तार किडनी फेल कर दिनो। तीसर चोट मारो। मुतखडा कर दिनो। हा। अटकाऊ कर पन्नी न भरू कर कला पाणी। पाणी। ओर माया वेगळच। ओर माया वेगळच। कुताकी लाटी। आवाज नाही देती। कन्ना चोट मारो जोगो केते आयनी। आयनी, आयनी। दी दनेरो जीवन छे माचो रहा। हाव रहा। ई जीवन सखाराम पवार, रेवा नाईक नगर, हमारी याडी चव्हाण, रेवा नाईक नगर, येंदूर सामती 51 रुपया दे माय, धन्यवाद। देवीदास राठोड, येंदूर सामती सुद्धा 21 रुपया दे माय, धन्यवाद। कोनी काई? हा। मोत केनी चुकी कोनी। कोनी रे भिया। अन कोई केरी जगेम छेनी। छेनी, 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 छेनी। सब साथी यारो मतलब के दुनिया में हमारा कोई। हा, ये जगेम कोई केरी छेनी, मार भाई छे मोटो। हा। ई मार नानक्या भाई। म नानक्या। म जर मरगो। हा। म जर मरगो तो काई करी तू? अतरा जल्दी जायस नी मना तू। म्हणजे? मार कमाई करजो न पछ भले। कोनी? हा। मोत केन सोडीच? केन सोडीच रे भिया? म जर मरगो तो मार फटू कन तू रोव करीस? 5 मिनिट, 10 मिनिट रोईस? हा। मन ले जान फुके आयो। फुके आयो। तू तो कीस ठीक चलो गो काल करता ही। हाव नी। आपणा घर मळ जाव। घर मळगो, थंडी माकड़ा तो। हा। हमने भकम दूर दूर ले जातो तो ठीक चलो गो साळो करे। कोनी? हा। वो काळ छ। अच्छा, अच्छा। मरने से क्यों डरता है बंदे, मरना तो खुशियाली है। हाँ। अरे मौत केनी कोनी सोडी। चैन की नींद लगने वाली बंदे, सारी दुनिया मरने वाली है। सारी दुनिया मरने वाली है। हाँ, अरे ई जग मरेवाळो छ रे। हाँ। कोई केरी छेनी। छेनी, छेनी। आज ये घरे माईती याडी चली। याडी चली गी। लार लार बापू जायज। जायज वाळो। घर जागे। घर जागे छ। ए घरे माईती। ए घरे माईती। भिया चला गो। वा, लार लार। भोजाई जायज वाळ। पण घर। जागे। ए घरे माईती। दादा चलो गो। दादी लार लार। जायज वाळ। पण घर। जागे। वा। बोलता बोलता महाराज चलो जाय। हा। लार लार जिलकरी जायज वाळ। पण भजन। जागे। जागे छ। हा, बरं। कोई रेन कोनी आय। हा। आज घरे माईती चोरी वेगी। वेगी, वेगी। आयो हागरो काळो घर वडगो रे। आयो हागरो काळो घर वडगो रे। बेटा बोडी नाती गोदेन याडी सोडगी रे। बेटा बोडी नाती गोदेन। आयो हागरो काळो घर वडगो रे। आयो हागरो काळो घर वडगो रे। बेटा बोडी नाती गोदेन याडी सोडगी रे। वेगी रे। आज याडी बेटा बोडी नाती पोतेन सोडगी। सोडगी। ऊ याडी वापस आयेवाळ छेनी। छेनी रे भिया। हा, एक मनक्या एक वणा चलो गो। हा। ऊ वापस आयेनी। आयेनी, आयेनी। कोनी का? हा। आज याडीन जाईन 14 दन वेगे। कोनी काई? हा। करतानी ओर नामदान वेवाळो छ। वेरो छ। भगवानेन कूचू की भगवान, हमार जीव आत्मा एक तार सामू आये छ। आये छ रे। एन पुन्हा मानव जन्म मळ। मळ, मळ। अन जे काही रेगो वे कार्य। हा, एच घरे माई घडे दा। हा। अन भगवान दच। दच रे। कोनी का? हा। आयो हांगरो काळेरो घर वडगो रे। आयो हांगरो काळेरो घर वडगो रे। हा। बेटा बोडिया। हेलो, जरा आवाज देना का? पण ए जीवेर गॅरंटी छ काई? आज जोड चलो गो। जोड चलो गो। मळच काई रे? हट। मळे? मळेवाळो छेनी। वा, वा, वा। एक वणा मनक्या चलो गो। चलो गो। ऊ होटो आयेनी। आयेनी। एक खोका माईती बोका वडगो। हा, बरं। ऊ होटो आयेन काम छेनी। छेनी रे भिया। हा, आज नातो तोडगी ही। हा। याडी बाडी का दोरी ओला सुधा तोडगी। याडी बाडी का दोरी ओन सुधा तोडगी। लगाई वाया हंडी ओन फोडगी रा। रेगो एक रबिया वाटे पर छोडगी। याडी आई दिवस डगरगी रा। काई लेगी तमार? सोनू चांदी लेगी काई? वावर कमाई ती। वावर लेगी काई? कोनी रे। कोनी? हा। आया वैसा जाएगा राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहने जंजीर। अरे राजा महाराजा चलगे। चले गे। एक रुपया सुद्धा कोनी लेगे। हा, बरं। नामेरो सिकंदर चलो गो। चलो गो। जातू जातू काई को? हा, जे दन म मर जाईन केलागो। जे दन म मर जाईन केलागो। खाटे पर रचियो। वा रे वा। मन सवारियो। हा। सुतळी धागाती बांधियो। बांधियो केलागो। हा, वो दिन कर ले याद मुसाफिर, वो दिन कर ले याद। हा। जे दन बांधियो, वो दन मार खुले हाथ छोड दीजो। छुट्टे हाथ छोड दीजो केलागो। की का? ये समाजेन कळ जाय। जेणेकरून समाजेन कळ जाय। हा। आवडा राजधानी वाळे मनक्या रेताणी। वा रे वा। शेवटेर वेळे काई कोनी। खाली हात लो। हा। खाली हात आयो, खाली हात गो। गो, गो, गो। तोन मन काई ले जायवाळ छेनी। छेनी रे। नाम काई को? हा, भीमाबाई धनसिंग राठोड, इंदु समद 51 रुपया दे मार, धन्यवाद। याडी बाडी का दोरी ओला सुधा तोडगी, ओला सुधा तोडगी। हा, हा, हा। प्रेमदास तुळशीराम जाधव। याडीन कोण? मोटो पोतो। इंदूर सामती 101 रुपया दे मा, धन्यवाद। एकाएकी याडी पर आयो असो काळ। एमा आतानी ओबा फेकला को जाळा राय। तू छोडगी परिवारेन या। आज परिवार सोडगी। छोडगी, छोडगी। हा, असे रोरेच। रोरेच रे। रोनी काई करो छो? देवीदास भाऊ राठोड, एदूर सुद्धा 21 रुपया दे मा, धन्यवाद। हा। कोनी काई? वा, वा। काळाची आवडी पडेल माझ्या मा सोडवे ना तेव्हा माहे बाप। हा। जना काळेर उडी पडी लागो सो। हा। ई घर मारो, मारो, मारो। ई दार मार, हा। वावर मार, बंगला मार, बंगला मार, जोडी मार, हा। हाव, नाती मार, पोती मार, गण मार, गोत मार, सारी मार मारन ले जारो छ। मार मारन ले जारो छ। हा। अरे जे दन केदीस तू तार, वो दन उछेवाळो तारन ले जायवाळो छ। ले जायवाळो छ रे। कोनी काई, पण हे वात हमेन कळत छ का? हा। हम तो कत जा रे, काई, हमा तो काई। हा, मार मारच मत को रे भिया। हाव। हा, विये जो कोण से महाराजन झला दो। उतरी सोबत ले जाय। सीटी बंद कर दे। काई को भजन? आज बाबाले। हा। बाटी गुळा दिया रे, पाणी गुळा दिया। वा। मारे बाबाले। हा। कपडा गुळा धोया रे, धो गुळा धोया। वा रे वा। मारी वाला वासा आयो, मारे बाबा ले मारा। करतानी चालू विषय पर दिगंबर भाऊ चव्हाण, रेवा शेनगाव, इंदूर सामती 21 रुपया। संग्राम राठोड, रेवा नायवाडा, ए बापू सामती सुद्धा 21 रुपया। उमाजी पवार, कते? लिगंडव, इंदूर सामती सुद्धा 21 रुपया देवा, धन्यवाद। ए आजा बाबा रे। अरे, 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 बोला, बोला, बोला। अरे, अरे, वा। आज बापेरो आधार तुटगो। तुटगो, तुटगो। अरे जेर भरोसे चाक रहा, हा। ही गाडी चाल री ती। हा, बरं। ओ मारी एक चाक चली गी। तारे बिना याडी। वा रे वा। सुनी लागे हवेली, लागे हवेली। वा। कोनी खर? वेगे तेरा लाला। हा। जुरा बेटा तार बोडिये, बेटा तार बोडिया। आज बेटा बोली तार बेटी ना करगी हवाली दिया। वारे, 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 वारे। सौ चांगुना दिगंबर चव्हाण, रेवा शेनगाव, इंदूर सामती सुद्धा 21 रुपया दे मा, धन्यवाद। आज दादी दादी करोत पोतो। हा बरं, कत मळ? कत मळ छ? मळे। मळेनी। हा।